हेलो जी, राम राम सारया नै। लेकर राम का नाम, लागे करण काम। या इतनी बड्डी गोस्यां की बटोण हो रही है, मेरा तै बटोड़ा तै पूरा हो गया, पर बटोड़े कै आगै हरियाणा की लुगाइयां की एक बाण होया करै छोटी बटोड़ी लगाण की। तै मेरी हो रही है उस बटोड़ी की तैयारी। गोसे पूरे हो रहे हैं, घाम इतना जोर का पड़ै है, मेरा इसा जी करे जा है जणु गोबर और पाथ ल्यूं और का पाथ ल्यूं, सड़ासड़ गोसे उठै हैं। लुगाइयां की नीत गोस्यां के मामले में घणी खराब होया करै। दो ए चीजां में लुगाइयां की नीत खराब होया करै, एक तै गोसे पाथण में अर बेचण में, अर एक नए नए सूट देख कै खरीदण में। इन पै तै लुगाइयां की नीत घणी फसली रहै है। न्यू सोचै सूट और ले ल्यूं, और ले ल्यूं, न्यू गोबर का सांग रहै है। जिस तरह घाम लिकड़ैगा ना, लुगाई न्यू सोचेंगे, ल्या और पाथ ल्यां, और पाथ ल्यां, और सूख जाएंगे। इस मामले में लुगाई किसी नै भी टक्कर दे सकै है भाई, जै गोस्यां में होड़ लाग जा तै, सूटां में तै के बेरा ना भी दे। तै भाई मैं अपणा काम करणै लाग रही थी, तै मन्नै करकै अपणा काम गोस्यां आळा, तै मैं लाग गई थी अपणे भीतर आकै अपणे घर नै देखण। तै या टीना लाग रही थी आज मेरे ख्याल में पोचा मारण, खुशी लाग रही थी आज फोन में। अर यो देख लियो मेरा हाउस, मेरे हाउस में कासण मांजण लागी थी, क्योंकि आज मन्नै बखत तै गोबर गेरणा था, तो आज मैं कासण छोड़ कै ही चली गई। मैं कासण तै आकै भी मांज जांगे, गोबर नै फेर बंदा धो देगा। फेर सारा दिन न्यू है ना ठाली पड़ी रहूंगी, मैं थोड़ी मेहनत कर लूंगी तै के लागै है। तै मैं अपणा आधा काम करकै चली गई थी रसोई का, अर मैं कहा आधा तै आण कै कर लूंगी, घर का तड़ै ए पड़्या रहैगा, फेर गोबर गेरूंगी तै घाम हो ज्यागा। फेर मैं लाग गई थी अपणा गोबर गेरण। फेर आण कै मन्नै रसोई का काम निपटाया। रसोई का निपटा कै मन्नै अपणे लत्ते पड़े थे, मैं कहा ले इनकै थोड़ी प्रेस मार ल्यूं। मैं कहा निपटा ल्यूं, प्रेस के लत्ते भी निमटते ए कोन्या। मैं धो द्यूं लत्ते, पर मन्नै ना प्रेस करण में बहुत घणा आळकस आवै सै। अर ये सलवारां कै तै प्रेस करण में इतना आळकस आवै, ये तै इसी रहै हैं जणु तरपाल सै कती। आजकल पैंट पजामा चाल रही है ना, वे सही है, अपणा सड़ासड़ प्रेस हो जा सूधी की सूधी। अर या लाग री खुशी अपणे खाणे दाणे के बाद। हमनै बणाया आलू, आलू सीत रोटी। भाई म्हारा तै सादा खाणा, सिंपल रहणा। तो मैं फेर अपणे नहा ली थी, लत्यां कै प्रेस करकै नै रोटी भी पो ली थी। फेर हम दोपहर में लाग गए आइसक्रीम खाण। आज हमनै करवा लिया म्हारा एसी ठीक है। एसी में मन्नै इसा फील हो रह्या था जणु तै दिसंबर का महीना आ गया। दोहरा कंबल करकै ओढ़ रही, ऊपर तै मैं लाग रही आइसक्रीम खाण। मेरै तै इसी थनथनी चढ़ गई कती, जणु दिसंबर के महीने में तै बाहर कंबल माथै पा काढते नी कांपण लाग जाया करै। इसा आज हाल हो रह्या था। एसी नै बंद कर द्यूं मैं तै बाळक चें चें करण लाग ज्या। तै भाई फेर मिलांगे अगले व्लॉग्स में। लाइक सब्सक्राइब कंपलसरी है। तो भाई मैं लाग गई थी अपणी मिर्चा की तैयारी में। आज हमनै बणाए थे आलू, तो मन्नै दिखाए थे आलू बणाए, तो मन्नै न्यू सोची, मैं कह के क्या कर लिए मटर और, मटर कहूँ, मिर्च और छोंक द्यूं मैं दही में, मिर्च छोंक्या करूँ, दही में मिर्च बणाया करूँ, मतलब छोंक के ही। तै टीना तै मिर्चां के नाखू, पहलां तै हमनै मिर्च धो ली थी सुथरी, बिना नाखू तोड़े ना, तो उनमें नाखुआं म्ह पाणी भर जा, फेर उननै तळै में चर चर करै। फेर टीना नै मिर्च धो ली थी, टीना मैं कहा तू इनके नाखू तोड़ दे, मैं इन्हें बीच में, मैं कहा मैं इन्हें बीच में तै पाड़ दूंगी, फेर ये चर चर कोन्या करेंगी। या एक कटोरी दही ली, ये आवाज बंद ना करनी थी। एक कटोरी दही ली, मैं थोड़ी हल्दी और थोड़ा यो धनिया, साबत धनिया, मतलब पिसा होड़ सूखा धनिया और नूण। नूण तो अपणी इच्छा अनुसार, मिर्च तो सोखणे लाग रह्या, मिर्च और मन्ना गेर दियो, कदे खाती हाण मुंह जळै, रगती हाण के मोर बळै, सावधानी हटी दुर्घटना घटी। कदे न्यू सोचो बेरा ना क्यां का पेस्ट बणाओ, ठा कै मारो मिर्च। मतलब हल्दी, नूण, मिर्च, नूण ए गेरणा है, और ऊपर जो मसाला थम खाया करो भाई, वो गेर दियो इच्छा अनुसार। मतलब सही सही सा ए तेल, घणा लथपथ तेल नहीं, इमा तै काढणा ना पड़ेगा। पर इन्हें तेल ताता होण लाग रह्या है, उरे नै मैं दही में मसाला मिलाण लाग रही सूं, तो यो तेल ताता हो जाएगा। जब इमें मिर्च गेरणी है, तो मन्नै यो तेल ताता करणे लाग रही थी। सबतै पहले गेरया मन्नै जीरा। जीरा मैं थोड़ा गेरूंगी, क्योंकि जीरे का भाव बहुत घणा महंगा हो रह्या भाई, किसे नै सस्ता लागता हो तो भाई मैं तै जीरा कति नाप तोल के अपणी चूटी तै गेरया करूँ। जब तक जीरा सुनहरा होया था, जब तक मन्नै, मैं कह ले मिर्चा थाली पकड़ ली थी मन्नै, मैं के मिर्च गेर दी। मिर्च इस तरह उछलै थी, जणु हम किसे कै जाकै नै आंगली कर द्यां, जब कोई आदमी नहीं उछळ्या करै, लुगाई नहीं उछळ्या करै, मेरी भाभी की, मेरी सासू की, म्हारे घर में न्यू कर दिया, न्यू कर दिया, तै मिर्चा में न्यू पतंगे से लाग रहे थे। तो मन्नै भी डर लाग्या था कति। मैं भी थोड़ी उरे नै हो ली, चटाचट चटाचट होण लाग री थी। मखा इन्नै थोड़ी देर कूद लेण दे, फूद लेण दे, पाछे चम्मच तै रोड़ूंगी इन्नै मैं। तो जब भी मन्नै चम्मच करी, जब भी मेरे हाथां के छींट लाग गए थी, तो मैं सहज सहज अपणा सहानुभूति लेकै नै मखा ले यो तो करणा ए पड़ेगा। जब उखळ में सिर दे लिया तो मूसळ तै के डरणा। फेर भाई मैं लागी थी मिर्चां नै रोड़ण। तो थम भी देख ल्यो क्यूकर बणाणी है, कति आसान तरीका है, 5 मिनट में बण कै नै तैयार हो जा है। जब थमनै फालतू टेम मिले, जब मिर्चां की नकू तोड़ लियो अर बीच में काट लियो, अर जब रसोई में काम करण लागो, जब मेरी बाणो इन्नै छोंक दियो। ये नी है कि गैल गैल छोंको, बस थोड़ा टेम लागे इनके नकू तोड़ण में, बीच में के पाड़ण में। उस तरह बणाण में इनमें कुल 5 मिनट लागे। मन्नै थोड़ा सा तेल लिया था जी, तेल में ये सारी फ्राई हो ज्या। तै फ्राई होण में लागेंगी 2-1 मिनट, तै मैं लागे रही ना चमचा तै रोड़ण, ना तै एक बळ तै गळ ज्यांगी ना, उथल पथल करूँगी तै। तै मैं इन्नै लाग री थी उथल पुथल करण। जो हमनै दही बणाया था, जब ये थोड़ी मिर्च पीली पीली जली जली बरगी हो ज्या, धोली धोली सी हो ज्या, जब इनमें थमनै वो दही गेरणा सै। मेरै थोड़ी सी धांस भी उठ गई थी, पर इन्नै मन्नै दाल दे राखी थी। तै यो देख लियो, जो मन्नै दही का बणाया था, वो इसकै में न्यू गेर देणा सै। अर सारा सुथरी ढाळ, मेरी ढाळ फूहड़ की ढाळ नी। मैं तै कोई भी काम कर्या करूँ, मेरी तै आदत सै, पहले मैं बिगाड़्या करूँ, बाद में मैं सुधार्या करूँ। सुधार्या भी मैं आपै ही करूँ। जब बिगड़ जा ना, जब मन्नै न्यू बेरा पाट जा, हाँ, यो न्यू बिगड़ गया, सुधरेगा दूसरे बळ। तै मेरे धोरै खराब खाता होया एक रै, बेरा ना मेरी के बाण सै। तै यो पतला पतला हो जाएगा, थम डरियो मत ना, थम कदे न्यू सोचे हो के सीत पाणी सा माच गया। 5 मिनट ताईं इन्नै न्यू हिला लियो ताकि यो पाटै ना। इन्नै रोड़े जाओगे, रोड़े जाओगे, जब सुथरा लागण लाग जाएगा, जब थारे दिल नै तसल्ली मिल जाएगी, हाँ, ये बण गई, देख ले, बण गई ना, मेरे कहते कहते ही बण गई। तै ये इसी सुथरी बण ज्या है भाई, बाहर का अचार खाणा भूल जाओगे। न्यू कह्या करै, घर की चीज की तो होड़ ना हो, अपणे हाथ की बणाई होड़ी। तै ये मिर्च मैं ज़्यादातर अपणे घर में बणा कै नै धरे राखूँ सूं। और ये मन्नै प्याज टमाटर धर राखे थे दाल बणाण, तै एक कटोरी मन्नै दाल भी राखी थी, उरे नै मन्नै मिर्च छोंक दी थी। मखा दाल गैल मिर्च बढ़िया लागेगी। ऊँ भी कदे साग सब्जी ना बणावां भाई, हम तै सीत ले ल्या एक मग्गा, दो ले ल्या मिर्च अर खा लूँ मैं तै। मन्नै साग की कती जरूरत नी रहती, बढ़िया अपणे रपिये बचैं। फेर ये देख लियो, मैं मिर्च ले आई थी अर प्याज काट ली अर दाल अर सीत। मैं न्यू कहूँ होटल के खाणे नै भी माफ कर रहा है, इसा खाणा हो जाए भाई घर का। होटल में तो रपिये वेस्ट है, खाणा वो है। तो राम राम, फेर मिलांगे आगले व्लॉग्स में सारे।